ज़िबां चुपा कलम चुपा जंगियूं हूंदे कदम चुपा। अलाए सिंध जा रहबर ऐं सरवाण काॾे विया, वॾी जंग जी ॿुधाई वई आहे वाखाण काॾे विया। वॾा बंगला वॾियूं गाॾियूं, वॾा बंगला वॾियूं गाॾियूं, वॾा जलसा वॾा नारा, वॾा चंदा वॾा भत्ता वठी से हाण काॾे विया। मुंस केॾा मरम चुपा। असांजो नक पियो वढिजे, असांजी लॼ पई लुटिजे, असांजो गाट कारूं जर कमीणनि जे हथां कटिजे। सियासतदान दानश्वर सभई ख़ामोश लेखक छो, सियासतदान दानश्वर सभई ख़ामोश लेखक छो। कंहिंजी ओभर अथनि पीती पिया ॾिसजन मुनाफ़िक छो। उन्हनि जो फाम चुपा डिजो उन ॾींहं खां जॾहिं उथी मज़दूर निकिरी पिया। डिजो उन ॾींहं खां जॾहिं उथी मज़दूर निकिरी पिया। संभालण सिंध खे होशू ऐं मंसूर निकिरी पिया। लॻाए हक़ जा नारा तुंहिंजा ढींगा ई ड्राईंदा। रिबाई मौत खे मुर्की करे मंज़ूर निकिरी पिया। मतां सम्झो अज़म चुपा, ज़िबां चुपा कलम चुपा, जंगियूं हूंदे कदम चुपा।